ए मां लाडल, चाय में खांड कम नाखजे वा बेटा, हड़ हो जा मती। हाँ, हुदी पा जा चाय। हाँ। मसालो थाणे भीतर ही वत्तो वत्तो नाखे। खा पी ने जीम ने पचे पदार्थ आप अटे। भूखा ही निकल गया। अतरी कई आगत है। बुआ सा, वो जिया है ना, थोड़ा मजाक कर रहे हैं आपसे। बाणो कुकर है यार। छोरा छोरी रे तो बाणो भर्तियां चाल रही है। लाण एकली वा कॉपी किताबा पे पूटा चढ़ाती वे, नाम एक जेलो लगाता आप ही। अटे आ धमकिया जो। हैं? बुआ सा, देखो, बारिश आ रही है। पुरुषोत्तम महीना रा दर्शन करवाने आई। अने यो तो मारो बाप रो घर है के, अटे तो वगर नोता ही आई सकूं मूं। थारा बाप हाल है, बेटा ही है अटे। कतरा वर विया थारा बाप ने गया ने, हाल तो थारा भाई ने गया ने 26 वर विया। लाण रो घर, हाल बेटो ये घर। भाभी, मारा हूँ तो गाटा गाटा बोलजो ही मत वा, तरी मारो मान कटे ही नी राख्यो। ओ, मोकळा ठोक राख्या थाणा। हैं? जदियो अणी घर में परणन आई ही मूं के, जदियो थारा नाना नाना रा ढूंगा धोया मैं। अयो, बचको बचको, जुआं जुआं पड़ जाती थाने जो मूं बैठन काटती। हाँ जा, थे तो टोपलो लेन जीव होरो करवाने खेते परा जाता। आंखिया डीठ, पाछे घर रो वायदो सोड़ जाता जो विने कुण अवेरतो? मूं अवेरती। अली दो दन आया जो घणा अबका लाग रिया मां। मारो भाई, मारो जामण जायो भाई। अच्छो घाणी रो बळद वे, जू वे वे न वे वे न थाने बंबोड़ा में भरियो। मेहनत करन लाइन थाने, थाना घर वाला ने चुका रिया। या देखो, 4 साल पहली या मारो ओनो लायो मारो भाई। हाल चाल रियो नवो नकोर। हाँ जो थाने लावे, माने लावे अशा जगदा, यो लो सा, यो हाड़ी, पुगाजो आपका भाई ने। वणा ने कीजो कि मत व्यो सा, मत व्यो। लाया जो घणा, ये देखा, देखिया, ये लाया जो घणा। ये तो बहुत अच्छी लग रही है, मैं इसका सूट बनवा लूं क्या? हैं जिया, इसका सूट बनवा लूं क्या मैं? चाय बन गई? नहीं। ए अटू मां! या थारी छोरी ने अटू ले जा परी। बात नहीं करवा दे। छोरी ने का धकल रिया? अन्ना मस मने कह रिया दिखे। खाली दो दन रेवो, अबका मत वो, परी जाओ। दन जीव होरो करवाने आई हूँ, हाँ। यो बगदो, यो बगदो हाड़ी मारा भाई रा अटारी नी वे सके। या मारा अटारी नी। नहीं जिया, नहीं, नहीं, आपने बोला था ये आपकी तो है, आपने देने लेने में आई थी, फिर अपन ने साइड साइड में करी थी, जो सुगली लग रही थी वो साइड साइड में करी थी, फिर आपने बोला था ये सुगली वाली बुआ सा को दे देंगे। अरे, अरे। आपने बोला था इसके पत्ते में से नाम बदल दे, तो फिर मैंने ही तो नया पत्ता रखा था, नया नाम के साथ में इनका नाम लिखा था। भूल गए होंगे, टेंशन बहुत है ना। थू तो डबे। अच्छा, मूं तो देख्यो मारे पीर री हाड़ी है जो मूं तो खोलन नी देखी, मूं देखी हाउस वे। बू है के वनी बेनपण री जो मूं क्यो रे मोल मत लान या हाड़ी है जो या दे दे। मारे बू पटकन गई माचा ऊपरे। कि यो सो खाद तो मूं नी ले जाऊं। अणी जगदा ने अणी खाद ने कुण ले? मंगता ही नी लेवे। असी हाड़ी दीदी। अरे भाई जी, मूं बताऊं, या इने ढाकले कानी, अना लकड़ वगाड़े या। आंड पे मूं क्यो रे, दो हाड़ियां पड़ी है जे मूं बाई जी रा वास्ते ऊपरली हाड़ी काढ़ लानी, या नीचली ले। ओके, इने कई खबर थोड़ी पड़ेगी हाड़ियां में। जिया है, एक तो यही साड़ी है ना दुनिया भर में घूम रही है, इन्होंने इनकी बहू को दे दी, इनकी बहू किसी और को दे देगी, फिर वो घूम के वापस अपने पास में आ जाएगी। एक ही साड़ी है जो पूरी दुनिया में घूम रही है, नहीं चाहिए तो मना करो ना, मुझे डांट रहे हो। देखिए, नी केती मूं, मत भणाओ, मत भणाओ अतरी, मत भणाओ। या लाई ओळमा, देख, बाणो ही चार वातां करवाने आई जो देखो। राम, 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 राम। मने देखे तो जाणे अन्ने तो कालो हांप दिख्यो। जमाना परा गया ओ बेटी सा, जमाना परा गया। छोरा छोरी ने नेम कई नी कही सको। नामे कई कही दो तो मऊआ आवे ऊंचो घाघरो करन लड़वा ने। अरे लकड़ मारी ने आगी, हीक दो, परणावा परी आगी। काई चाय रो कई गयो?